आइज हमरे पूजन बरस ये केर सामान्य काल केर 20वां एतवार के मनाथी। आइज केर सुसमाचार पाठ संत मत्ती केर लिखाल अध्याय 15 वचन संख्या 21 से 28 तक। यीशु वहाँ से विदा होई के तीरुस और सिदोन देश बटे चललाई। ऊ राइज केर एक जन खनानियन जनाना आलक और गुल कैर कैर के कहेक लगलक, हे प्रभु, दाऊद केर बेटा, मोर ऊपरे दया करू। मोर बेटी गोटेक भूत से भयानक सताल जाथे। यीशु के कोनवे नी कहलाई। उकर चेला मन पासे आई के ई अर्जी करलाई, उकर गोइठ माइन के उके भेज देऊ, कारण कि वो हमार पाछे पाछे रिरियाते आवाथे। यीशु मन के जवाब दिलाई, मॉय खाली इज़राइल घराना के हेजाल भेड़ी मंटिन भेजाल जाहों। इतने में वो जनाना आई के यीशु के गोड़ तरे गिर के कहलाक, हे प्रभु, मोर सहायता करू। यीशु जवाब दिलाई, छुआ मन के रोटी ले के कुकुर मनक आउग में फेंके के बेस ना लगे। वो कहला, होई जुन प्रभु, त्यू ले मालिक के मेज से गिराल टुकड़ा टुकड़ी के कुकुर मन खाबे नहीं करें की। इकर में यीशु जवाब दिलाई, हे नारी, महान है तोर विश्वास, तोर इच्छा पूरा होक। और ओते खन उकर बेटी हर चंगा होई गेलक। आइज केर सुसमाचार पाठ केर मुख्य विषय ये है के प्रभु यीशु हमार जाइत के नहीं देखें, मगर हमार गहरा और बगरा विश्वास के देख के हमरे के चंगाई और मुक्ति के वरदान देवेन। छोटका आकार में कहा बोले, मुक्ति और चंगाई लगिन विश्वास मुख्य है के जाइत नहीं। मुक्ति और चंगाई लगिन विश्वास मुख्य है के जाइत नहीं। ख्रिस्त में प्यारे भाई और बहन मान, आज के सुसमाचार पाठ में ये खानानी स्त्री के विश्वास के देख के यीशु उकर बेटी के जेके गोटेक भूत सतात रहे यीशु चंगा कर लाए। रौरे मन के जाने के चाहिए कि यीशु के परिया में जब विज्ञान नहीं रहे, आदमी मन कोनो तजुबी ढंग के बीमार के भूत लई घे कहत रहाई। वो स्त्री जे यीशु के अर्जी करलक ओकर बेटी के चंगा करे लगिन, वो स्त्री यहूदी जाइत के नहीं रहे, वो परजैत के रहे, यानी खानानी जाइत के रहे। यहूदी मन खानानी जाइत चाहे कोनवे परजैत के आदमी मन के, वो आदमी मन के तिरछा नजर से देखत रहे, वो मन के तुच्छ समझात रहे, कारण कि वो मन सोचत रहे परमेश्वर हमरे के चुइन है, वो मन के नहीं चुइन है, और हमरे एकला मुक्ति पावब, वो मन मुक्ति नहीं पाबाई। सेकर से सोब परजैत के आदमी मन के वो मन तुच्छ नजर से देखत रहे और वो मन के ऊपरे दया नहीं करत रहे। मगर यीशु उदार दिल के आदमी, चौड़ा दिल के आदमी रहा। वो आदमी मन के जाइत, वो मन के जगह, वो मन के देश नहीं देखत रहा, मगर वो मन के विश्वास के देखत रहा। यीशु लगिन जाइत मुख्य नहीं रहे, मगर दया मुख्य रहे। ये एक दुख में पड़ल आदमी मन के सहायता करे को कर लगिन बहुत बड़ चीज रहे, वो चीज मुख्य रहे। आज भी यीशु हमरे के हमार विश्वास के देख के चंगा करें। आज के पाठ अनुसार यीशु शुरू शुरू में वो कनानी जाइत केर जनाना केर अर्जी के अनसुनी करलाई लेके बुझायल। वो के कहलाई कि मोय खाली इजरायली मनठिन भेजल जाहो, पर जैत केर आदमी मनठिन नहीं भेजल जाहो। पर जैत मन केर आदमी मनठिन जायक लगिन एखन समय नहीं होइए। एक दिन हवी जब सब जाइत केर आदमी मन के सुसमाचार सुनाल जाई, मगर एखन इतना जल्दी ओकर लगिन समय नहीं आहे। होले भी वो स्त्री हताश नहीं होलक। ओकर गोड़ तरे गिर के गोहराई के कहला, "हे प्रभु, हे हजूर, मोर सहायता करू।" इतना लंबा गोहराल पाछे ओकर विश्वास केर गहराई के यीशु जाने परलाइन। तेउले यीशु और गोटे कड़ा गोइट कई के ओकर विश्वास केर औरे परीक्षा करलाइन। वो कहलाइन कि छौआ मन केर रोटी के ले के कुकुर मन केर आउग में फेंके के ठीक ना लगे। छौआ मन लगिन जे खाना रखला है, ओके कुकुर मन के खियाई देवले, छौआ मन का खबाई? तो यहूदी मन छौआ मन लेके आहाई और परिचयत के आदमी मन कुकुर लेके आहाई से लेके बुझायल। मगर यीशु जरूर यहूदी मन के जे लेके कहूता रहे, जेके सब मन जनत रहे, उके व्यवहार कर रहा बाई। तेउले वो स्त्री, वो नारी धीरज के नी छोड़लक। वो कहलक, "हाँ हजूर, हाँ प्रभु, कुकुर मन भी मालिक के मेज से गिरल टुकड़ा टुकड़ी मन के जूठा के बीच के खाबे करें। अगर हमरे उकर जगह में रहती होले, हमरे का करती? छौआ मन के खाना के लेके कुकुर मन के आउग में नहीं फेंकेन कहले, हमरे भैग रहती।" मगर वो नी भगलक। वो धीरज धरलक और नेवरल भाव से, धीरज से अपन बिनती के नी छोड़लक। हमर लगिन ई पाठ ई संदेश देवेल कि अगर परमेश्वर हमार बिनती के एक बेर बिनती करल से नी सुनेन, दूसरा बेर करल से नी सुनेन, तीसरा बेर करल से नी सुनेन, होले भी हमरे के धीरज नहीं छोड़े के चाहिए और बिनती करते रहे के चाहिए, करते रहे के चाहिए। का लगिन? बिनती से हमरे मन अपन मन पसंद के चीज सब खान नहीं पाविला। कभी पाविला अगर ईश्वर इच्छा करें, मगर सब खान नहीं पाविला। होले भी हमार बिनती से परमेश्वर संगे हमार रिश्ता बढ़ेल, हमार धीरज के गुण बढ़ेल, परमेश्वर ऊपर निर्भर करे के गुण और खाली अपन ताकत ऊपर, अपन ज्ञान ऊपर और अपन पैसा ऊपर पूरा पूरी आसरा नहीं करके परमेश्वर के ऊपर आसरा करे, ई हमार गुण बढ़ेल, हमर नम्रता के गुण बढ़ेल। कारण कि केकरो टिन जाई के कोनो मांगे के हमरे के बेस नहीं लागेल, सेकर से हमरे के तनिक नेवरेक पड़ेल। ओहे लेके परमेश्वर से बेर बेर वहे वहे चीज मन लगिन बिनती करे द्वारा हमार नम्रता के गुण और हमार धीरज के गुण दिसेल। ई धीरज के गुण हमारे बीच में क्यों क्यों मान के केर मोय देखो। हमारे बीच में एक जन बहिन रहे, मैट्रिक परीक्षा में एक बेर फेल होलक, दुई बेर फेल होलक, तीन बेर फेल होलक। मगर वो कहलक, मोय न पास होए तक 10 बेर मोके परीक्षा लिखे पड़ी होले भी मैं लिखबे करबो और मैं विनती करत हूँ कि एक दिन मैं पास होबे करबो। और 5 बेर मैट्रिक परीक्षा लिखल पाछे वो पास होलक और आइज वो नौकरी करत है। देखो, परमेश्वर के ऊपरे विश्वास करके धीरज धरल से हमार कितना फायदा है। और गोटेक नमूना मैं देवात हूँ। कभी कभी हमार साधारण आदमी मान बगरा धीरजवान है काई। एक बेर हमरे मन बहुत लंबा यात्रा करत रही। हमार गाड़ी में से बेरा गाड़ी के गियर वायर टूट गेलाक। हमरे तो नहीं जाई नहीं, सो ड्राइवर एकला जानेल। वो ड्राइवर गाड़ी के सामने ओकर ढक्कन के खोल के रिपेयर करे शुरू करला। वो रिपेयर होबो नहीं करा थे। मैं कितना बेर के कहलूँ, कहिया सिराई का, कहिया चाल गाड़ी स्टार्ट होई, कहिया हमरे मन आगे बढ़ब। सबकन वो ड्राइवर कायल, "फादर, धीरज धरू, फादर, धीरज धरू, फादर, धीरज रहो।" और आखिरी में वो करते करते गाड़ी स्टार्ट होला। तो हमरे मन अनेक बेर तुरते हमार काम में सफलता नहीं मिलले, वो काम के छोड़ देविल। मगर ये स्त्री कनानी जाइत केर हमरे के धीरज के नमूना देवेल। आज केर सुसमाचार केर दूसरा संदेश के, परमेश्वर जाइत, धर्म, भाषा, देश, विदेश और आदमी केर चमड़ा केर रंग के नहीं देखें और चमड़ा के रंग और देसी है के कि परदेसी है के, जाइत है के कि पर जाइत है के, हमार भाषा गोठियाल की नहीं, हमार रीति रिवाज के मानेल की नहीं, वो चीज के नहीं देखेल। मगर हमरे मन अनेक बेर जे मन हमार लेखे खाना नहीं खाएन, हमार दस्तूर और रिवाज मन के पालन नहीं करें, हमार भाषा नहीं गोठियाएन और कभी कभी वो मन केर व्यवहार, गोइठ, खाना पीना, चाल, रीति रिवाज हमरे के तनिक तनिक ताजुब केर लागेल, से बेरा हमरे मन का करिल? वो मन के तुच्छ करिल, वो मन केर गांव केर नाम धर के मजाक करिल, वो मन केर जाइत केर नाम धर के मजाक करिल, वो मन केर देश केर नाम धर के मजाक करिल और वो मन के तुच्छ करिल। आइज के सुसमाचार हमरे मन के ये सकुर मनोभाव के पार करके चौड़ा मनोभाव धारण करे के लगिन निमंत्रण देवेल। हमरे मन एखन ई बेर कोरोना वायरस के समय में जे मन एखन काम लगिन जाए नहीं पड़ता है, मजदूर मन के राशन पानी बांटत रही, चाउर, दाइल। अनेक जगह में हमार मिशन बड से ई कोरोना महामारी के समय जेखन ई राशन पानी उमन के बांटल गेलाक, जाइत और धर्म के हमरे नहीं देखली। जे मन मजदूर रहाएं, दैनिक मजूरी करके उमन अपन पेट पोसात रहाएं, वो सब मन के मदद कर लिखान हमार कैथोलिक मन के क्यों क्यों मन के बेस नहीं लगलक होई, कारण कि वो मन के हमरे मन संसार कहिल और वो मन के संसार कही के हमरे मन तुच्छ कही कुछ कहिला। कितना दिन के आगे केरल के कैलिकट में एक विमान, एक उड़ान जहाज एक्सीडेंट होई के अनेक जन पूरा घायल हो गेलाई। ओकर पायलट तो मर गेला। वो राति कन 7, 7:30 बजे वो एक्सीडेंट होलक हुई कि 7:45 आसपास से कन आसे पासे के आदमी मन जाई के कोरोना के नहीं डरालाए। वो मन मास्क को, वर्षा होत रहे, मास्क को पिंधे के नहीं परलाए। बहुत मन के मूड में टोपी के देखलाए का वो मन जानलाए कि ये मन हमार धर्म के ना लगाए और वो मन घायल हुई रहे कन पूरा गतर से खून बहात रहे। होले भी वो मन के उठाई के अपन सुंदर सफा कार गाड़ी में लोड करके, पूरा खून से वो मन के गाड़ी पूरा लहू लुहान हो गेलक, पूरा मैला हो गेलक और वो मन के टोपी के परवाह नहीं कर लाए। वो मन घायल गाँव मन के हमार गाड़ी खराब हुआ थे से के परवाह नहीं कर लाए, धर्म के नहीं देख लाए। मगर सरकार के आदमी पहुँचे के आगे अड़ोस पड़ोस के आदमी मान घायल आदमी, एक्सीडेंट में, विमान के एक्सीडेंट में घायल वाला आदमी मन के हॉस्पिटल में एडमिट कर लाई अपन खर्चा में और कितना जन के जान बचा लाई। यहाँ देखो, चौड़ा मनोभाव। परमेश्वर धर्म के नहीं देखेल, जाइत के नहीं देखेल। परमेश्वर देखेल मनवा के दुख तकलीफ, मनवा के आवश्यकता और जरूरी के देख के सहायता करेल। सेकर से हमरे के आइज सोचे के चाहिए, हमार आसे पासे जे मन हमार धर्म के ना लगाए, वो मन संगे हमार संबंध कैसा है? वो मन के हमरे परम परब त्योहार में, मरण हेजान में, शादी बिहा में हमरे मन। उमन के बोलाय और हमरे भी उमन संगे अच्छा रिश्ता रखिल की। एक बेर कलुंगा में जे कनमा यूथ प्रोग्राम चलत रहो, जेठ महीना में हमार अड़ोस पड़ोस के आदमी मन क्यों हमार धर्म के ना लगाए, उमन दूसरा धर्म के हेकाए। वो मन हमरे के फादर मन के कहियो जय येसु नहीं करें, नमस्कार नहीं करें, सलाम वालेकुम नहीं कहें, कोनो नहीं कहें। इसने खाली एकदम एक डिट से हमरे के खाली देखें, जे कन हमरे उमन के गली से आना जाना करिल। एक दिन का होला, एक दूसरा धर्म के आदमी के आइग, आदमी के घर के आइग धरलक। जेठ दिन जे कन हमरे यूथ प्रोग्राम चलत रही, हमरे बैठ रही बाहरे खुला में। जेठ में गरम आए से कर से बाहरे आंगना में बैठ रही। अंदाज 100 लेके यूथ मन रहाए। से कन पड़ोस में एक तो घर से आइग केर ज्वाला निकले मैं देखलो। तब मैं हमार कैथलिक छोड़ा मन के कहलो, चला दीवाल देख के वो घर में बालू, घर ऊपरे बालू फेंकबा और आइग नहीं जाए देबा और हमार बाथरूम में जितना बाल्टिया निकला पानी भर के फेंक देबा। वो मन केर फायर ब्रिगेड आवे केर आगे हमरे सब आइग के निजाय के पूरा ओके दवाई के ठीक कर रही। ई फायर ब्रिगेड आधा घंटा के पाछे आला, वो बेकार होला, बेकाम के होला। उकर पाछे मैं देखलो, दूसरा धर्म के आदमी मन मोके "नमस्कार फादर, नमस्कार फादर" काहेक लगला। वह लेके रौरे मन भी अगर दूसरा धर्म के आदमी मन केर तकलीफ में सहायता करब होले, वो मन कितना रौरे मन के गौरव और इज्जत देबाई, एखन भी देवात हैं। आय मैं कितना नॉन क्रिश्चियन मालिक मन के मुंह से सुइन हो, रौरे मन के क्रिश्चियन वर्कर मन ईमानदारी से काम करें होले, काम जगह में हमरे क्रिश्चियन मन के पसंद करेल। ई लेके काहेन ई कितना गौरव के बात है के ई है के हमार विश्वास के साक्षी। विश्वास के वरदान एक बहुत सुंदर वरदान है के ओके परमेश्वर हमरे मन के, ओकर चौवा पुता मन के दे है मुफ्त में। ई खाना के, ई विश्वास के खाना है के जे के परमेश्वर चौवा पुता मन के दे है, जे लेके जीसु कहला कि चौवा मन के खाना के कुकुर मन के देवे के ठीक ना लगे। वही लेके विश्वास के वरदान के परमेश्वर हमरे ओकर चौवा पुता मन के मुफ्त में दे है। ई खाना के हमरे के भाग कर के खाए का है, अपने एकला खाए के नहीं चाहिए। हमरे मन एकले खाती की विश्वास खाली अपन लगी ना लगे, विपैत बेरा सहायता कर के हमरे मन के ई विश्वास के दूसरा मन संगे भाग बटा करे के चाही। सेकर से एखान हमरे मन तनिक सोचा, हमार विश्वास कितना गहरा है और हमार मनोभाव कितना चौड़ा है। विनती। हे विश्वसनीय प्रभु ईश्वर, मोर कमजोर और कमती विश्वास ऊपर दया के नजर रखू और मोके पुख्ता और दृढ़ विश्वास के आदमी बनाऊ। मोय मोर से सब रकम के सकुर मनोभाव के हटाई देऊ और मोर दिल के रौरे के दिल लेके चौड़ा और उदार बनाई देऊ। आमेन।